जोहार मैं फिर से एक बार स्वागत करन तोहर मोर चैनल हिंदी शादी कुरुख में। वैसे इके देख सकल पेन छो है कि मुर्गी पेन छो जे कि हमर अपन घर कर मतलब हर कोई किसी के घर में रहेल, आदिवासी घर में और उ कान कर हेंड्राग ले काम देवेला। और साथ साथ में मैं तुहनी के आइज अपन मतलब अपन नहीं तोहर घर का बहुत कुछ सारा सामान के देख छो, जैसे कि तुहनी देख सकल ई के पीढ़ा हमर अपन आदिवासी घर कर हर कोई इसन पीढ़ा के इस्तेमाल करे ना। जैसे मोर आयो ने साइड से गेला देख सकल मैं बता सकन कि आज कर वीडियो में मैं तुनी के दिखाबू का चीज़ हमर घर कर मतलब पूर्वज इस्तेमाल करत रहे आज तक हम इस्तेमाल करें। और ई के देख सकल ठोकना रही कि हम आग जोरे और आग सलकाई के जब आग बुझ जाला वो टाइम हम ठोकना रही के फूक आग के जलाइन और अपन काठी के सलगाई ना।